चलिए आए भैया हम भोजपुरी गायक अरविंद दाड़े हम ये नया साल में जितना भैया लोग हमनी के सुनता सब भैया लोग के हैप्पी न्यू ईयर बा। नया साल सबके मुबारक हो, सब लोग हैप्पी से अपन अपन जीवन जियो। लेकिन ये छोट गायक के दिल में एक बात आ गई बा, बात में समझ के शेयर करत नहीं हम कि 2020 बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। 2020 बदनाम भइल कोरोना तोहरे चलते कि कोरोना तोहरे चलते तोहरे चलते तोहरे चलते हो। 2020 बेकार भइल कोरोना तोहरे चलते कि केहू साथे ना पिकनिक मनावता हो, केहू आवता ना केहू बोलावता हो, केहू साथे ना पिकनिक मनावता हो, केहू जाता ना केहू बोलावता हो कि सब बेकार भइल, सब बेकार भइल, सब बेकार भइल हो। 2020 बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। 2020 बदनाम भइल कोरोना तोहरे चलते।